जानतनी सब केहू के हमार नाम भोजपुरिया लइका यानी कि साहुल पांडे। भोजपुरिया लइका चैनल के शुरुआत ऐसे करनी है ताकि हमनी के अपन भाषा पे रउआ लगे एंटरटेनमेंट जगत से लेकर के ख़ास तौर पे अपना बिहार के जानकारी और जहाँ जहाँ भी भोजपुरी समाज के लोग बा ओजन तक नया तरीका से नया कंटेंट प्रस्तुत कर सके माने पहुँचा सके। और बात भल कि एमें सबसे पहला कंटेंट का रखल जाओ तो बात भोजपुरी के बाद, तो भोजपुरी के जब भी बात आवेला तो एक आदमी के नाम सबसे पहले और सबसे ऊपर आवेला। काहे कि जब जब भोजपुरी के जिक्र होखेला तो लोग कह देवला कि भाषा ना हो, काहे कि एकर कोनो साहित्य नहीं है। लेकिन जब भोजपुरी साहित्य के बारे में खंगाल जाला तो सबसे पहले भोजपुरी साहित्य के पितामह कहल जाले भिखारी ठाकुर। भिखारी ठाकुर का हम नाम ऐसे लेनी है लेते ही हमारा नाम जो बार वह समझ में आ गई हो कि आज भिखारी ठाकुर के जयंती है। जी हाँ, 28 तारीख के रहे और आज ही के दिन 1887 में उनका जन्म भय रहे। छपरा के कुतुबपुर नाम के वो गांव रहे वही जान, और वही जान उनका जन्म भय रहे। लेकिन उनका बारे में कहल जाला कि साल 1930 से लेके 1970 के बीच में पूरा भारत में उनका नाच मंडली के क्रेज रहे। माने लोग जे बा टिकट ले के जगह सिनेमा देखे जाए जाला सिनेमा हॉल में वहाँ जा कर के उनका नाच गाना देखत रहे। उनकर जो नाच शैली वो लेके अलन वो नाच शैली के आज के डेट में लोग लौंडा नाच जैसन शब्द से पुकारल ला लोग। वो बेरा जे बा एकरा के सभ्य नाच मानल जात रहे, लेकिन अब जे बा ओकर धीरे धीरे पतन होता टे। रउआ लोगन के पता होई कि उनकर नाच शैली में एगो पुरुष जे बा महिला के जैसन तैयार होत रहे, पूरा महिला के गेटअप में आवत रहे। और तब जे बा जो नाटक वो लिखले रहत रहे ओकर मंचन होत रहे चाहे ओकर डांस होत रहे। उनकर डांस देखे खातिर, उनकर नाच देखे खातिर, उनकर नाच मंडली के द्वारा मंचन कर नाटक के देखे खातिर जे बा दूर दूर से लोग उनका के बुलावत रहे और अपना के यहाँ जे बा उनकर नाच करवावत रहे। अब ये तो उनकर बात रहे कि उनका पूरा जीवन में केंगा केंगा सब चीज़ भइल। लेकिन अगर भिखारी ठाकुर के ज़िंदगी के बारे में बात करके होके चाहे उनका ज़िंदगी के एक बार में जाने के होके तो खुद भिखारी ठाकुर जे बा अपने ही शब्द में एक छोटा सा माने 4-5 लाइन में वो जे बा एगो कविता लिख दिले बाड़े जेमें वो पूरा चीज़ बता दिले बाड़े कि कैसे कैसे उनका ज़िंदगी में वो का कैले। खूब महान लोग ऐसा होखेला कि अगर रचनाकार बाटे कलाकार बा तो कुछ कला के जरिए ही जे बा अपन लाइफ के छोटे से छोटा शब्द में लिख देवेला। तो चलिए हम लोगों के पहले पढ़ के सुना देतानी का लिखले बाड़े भिखारी ठाकुर। 9 बरस के जब हम भैली विद्या पठन पाठ पर गईली, वर्ष 1 तक जबदल मती लिखे न आयल राम गति। मन में विद्या तनिक न भावत कुछ दिन फिरली गाय चरावत। गैया 4 रही घर माही तेही के नित चरावन जाही। जब कुछ लगली माथ कमावे तब लागल विद्या मन भावे। माथ कमाई नेवती चिट्ठी विद्या में लागल रहे दिट्ठी। बनिया गुरु नाम भगवाना ऊहे ककहारा साथ पढ़ना। अल्पकाल में लिखे लगली तेकरा बाद खड़गपुर भगली। ललसा रहे जे बहरा जाई छुरा चला के दाम कमाई। गैली मेदिनीपुर के जिला ओहिजे कुछ देखली रामलीला। घर पर जाके लगली रहे गीत कवित कतहूँ केहू कहे। अर्थ पूछी पूछी के सीखी दोहा छंद निज अक्षर लिखी। शादी गौना रहुए भइल लिखे में पहले भोर पर गईल। साधु पंडित के डिग जाही सुधी श्लोक धोखी मन माही। निजपुर के करिके राम लीला नाच के तब बनहली सिलसिला। 30 बरिस के उम्र भइल बेधलस खूब कालिकान के मैल। नाच मंडली के धरी साथ लेक्चर दीही जय कहीं रघुनाथ। बरजत रहले बाप महतारी नाच में तू मत रह भिखारी। चुपे भाग के नाच में जाई बात बना के दाम कमाई। भिखारी ठाकुर अपने शब्द में बतैले कि केंगा जे बा वो जब 9 साल के रहले तब पढ़ाई करे खातिर जे बा वो स्कूल गईले, लेकिन स्कूल में मन ना लगल तो घरे आ गए। फिर ओकरा बाद गाय चरावे लगले। उनकर बाबूजी हजाम रहले। हजाम के ओबरा काम रहत रहे। पहले का होत रहे कि एगो गांव के एगो हजाम होत रहे। वो जब वो पूरा गांव के लोग के हजामत करत रहे। साथ ही साथ शादी ब्याह में जब न्योता के चिट्ठी बाटे जो न्योता बा वो घरे घरे पहुँचावे। एकरा अलावा आज भी रउआ देखत हो कि केंगा पंडित जी और हजाम के जौन जुगलबंदी होला शादी ब्याह में तो उहे काम जब ओबरा के हजाम लोग करत रहे। आज कहीं कहीं जब ये काम अभियो जारी बाटे। तो पारंपरिक काम रहे, एगो जातिगत काम रहे, पेशा रहे,
जेकरा के ऊ जे बा सीख लेलन अपना बाबूजी से, और जैसे ही हजामत करे लगलन तब उनका पॉकेट में पैसा आवे लगल, और जब पैसा आवे लगल तब मन करे लागल कि कुछ पढ़ लेवल जाओ। गांव के ही एगो बनिया के लड़का जे बा उनका के पढ़ैलक, और जब कुछ पढ़ लेले तो कमाए खातिर जे बा वो बंगाल चल गईले। बंगाल के खड़गपुर गईले, फिर खड़गपुर से मेदिनीपुर चल गईले। मेदिनीपुर में गईले तो वही जान जे बा पहला बार रामलीला देख ले। जब रामलीला देख ले तो उनकर अंदर के कलाकार जे बा अपने आप बाहर आए। वो कलाकारी जे बा करे के मन उनको भइल, धीरे धीरे वो रामलीला सीख ले और अपने ही गांव में आ गए। अपना गांव में अइले तो सबसे पहले कुछ लोग के मिला के अपन एगो रामलीला मंडली बनैले, और पहला बार अपने ही गांव में रामलीला के मंचन कैले। हालांकि उनका घर परिवार के लोग के पसंद ना रहे, लेकिन तबो जे बा छुप छुपा के केहूँगा जे बा जा करके नाच मंडली में अब केहूँगा शामिल होखस और अपन प्रदर्शन देस। धीरे धीरे उनकर प्रसिद्धि फैले लागल तो लोग उनका के जाने लागल, और भिखारी ठाकुर जे बा एगो हजाम से कलाकार बन गए। भिखारी ठाकुर के बारे में कहल जाला कि ज़्यादा पढ़ल लिखल ना रहे, लेकिन जब उनकर रचना के देखल जाला, उनकर नाटक जो रचले बड़ा ओकरा के देखल जाला, तो ऐसा लागेला कि शायद वो एकदम क्रांतिकारी विचारधारा वाला जे बा लेखक रहे। काहे कि भोजपुरी समाज में अभी तक ऐसा कोनो लेखक ना भरे। भोजपुरी समाज में नाच गाना के प्रचलन रहे, गावे के प्रचलन रहे, साहित्य रहे, लेकिन वो मौखिक रूप से रहे। लेकिन जब भोजपुरी समाज में लिखित साहित्य आयल तो वो जे बा भिखारी ठाकुर लेके अइले। जब वो अपन कलम चलैले तो बहुत कुछ लिखले। काहे कि वो गांव में रहत रहे, गांव के आसपास के लोग के देखत रहे, और गांव में ओबरा जो भोजपुरी समाज में जो ओबरा के सिचुएशन रहे ऊपर खास तौर पे जे बा उनकर ध्यान रहे, और उहे जे बा उनकर कलम से निकल के लोग के सामने आयल, और नाच मंडली के जरिए जे बा लोग के घरे घरे पहुँचल। अब जैसे कि रउआ सबसे फेमस उनकर जो नाटक बाटे वह विदेशिया के नाटक। विदेशिया नाम के एगो फिल्म भी आ रहे। भोजपुरी में 2-3 गो विदेशिया नाम से फिल्म आयल बा, लेकिन जो सबसे पुराना फिल्म बा उससे उनका बहुत ज़्यादा प्रसिद्धि मिलल, और पहला बार जो बा सिनेमा के पर्दा पर भी दिखाई दिलन। लेकिन जो विदेशिया नाटक बाटे, नाटक में जब एक तरीके से कहल जाओ तो मेन कैरेक्टर जे बाटे वो एगो महिला बिया। खास बात ये रहेला कि भिखारी ठाकुर के जितना भी नाटक रहुआ देखें ओमें एक तरीके से जब महिला केंद्रित जब वो नाटक होखेला, चाहे वो जब उनकर जो भी रचना बाटे उनमें महिला जब वो केंद्र में रहेला। विदेशिया नाटक एक तरीके से दिखावता कि केंग जब भोजपुरी समाज में आर्थिक हालात ठीक नहीं थे, लोग के जब घर बार छोड़ के पलायन करे के पड़ता, यानी पलायन के जो स्थिति रहे वो बहुत पहले से भोजपुरी समाज में जब लौकत अटे, वो जब दिखावे के कोशिश जब भिखारी ठाकुर भरपूर रूप से कैले। एमे एगो महिला भी आ जौन जेकर नया नया शादी होता, लेकिन ओकर पति जब फिर कमाए खातिर चल जाता बंगाल। वही जन जब ओकर नया लड़की से कोनो मुलाकात होता, फिर ओकरा संगे माने एक तरीके से उनकर अच्छा संबंध बनता। लेकिन एजन जब पत्नी जब वो वियोग में रहता रही, फिर का होता कि गांव से ही केहू एगो वृद्ध जब वो कमाए खातिर बंगाल जाता टे, तो उहे जब उनका जरिए खबर भेजता रही कि विदेशिया के यानी कि उनका पति के जब ये जानकारी देवे के कि उनका मेहरारू उनका बिना जी नहीं सकत। जब ये बात वो जो गांव के वृद्ध जब वो पहुँचता टे बंगाल में विदेशिया से मिलता, तो उनका के सारा चीज़ बतैलक। तो वो जब फिर वजह से अपना घरे लौटा होता वियोग में, मतलब कि सारा बात सुन के। तो ये पूरा कहानी बा जहाँ एक तरीके से दिखावा जाता कि भोजपुरी समाज में जो ओबरा के महिला रहे वो के जेबा अपन ज़िंदगी बितावतिया। लेकिन विदेशिया से अलग, विदेशिया से थोड़ा हट के जेबा गबर घिचोर नाम से एगो और नाटक वो लिखले। एहू में महिला केंद्रित जेबा ये नाटक रहे, लेकिन एमे खास बात ई बा कि विदेशिया में रउआ दिखाई दी कि एमे पुरुष के एगो प्रधानता बाटे, लेकिन पहला विदेशिया में पुरुष और महिला के बीच वैसा बराबरी ना दिखाई दी। लेकिन गबर घिचोर के जब बात होता तब एजन जब भिखारी ठाकुर एक तरीके से पूरा क्रांतिकारी रूप में जब महिला के जब प्रस्तुत करता रहे, उनकर जब जितना भी कह सकत बानी ओकर संघर्ष के कहानी बाटे एगो महिला के भोजपुरी समाज में, ओकरा के जब उठा के एकदम पुरुष प्रधान समाज में जब पैरेलल लिया के खड़ा कर देता नहीं, अब बराबरी पर लिया के खड़ा कर देता नहीं। एवं कहानी कुछ ऐसे ही बाटे। और ये अगर नाटक रउआ लोग कहीं देखले हो तो रउआ लोगों के पता हो कि एक तरीके से पूरी तरीके से जब समाज के झकझोर के रख देवे वाला ये नाटक बाटे। ये तो हो गए कुछ स्त्री प्रधान जब वो नाटक जेमें रउआ पति पत्नी के संबंध के रिलेटेड
जौन बात बा उ बा। लेकिन आज के डेट में रउआ लोग देखत हो कि समाज सरकार जो बा हमनी के वो बेटी पढ़ाओ बेटी बचाओ के आंदोलन चलावता। एक समय रहे जब उपनिवेशिक काल रहे, यानी कि मतलब जब अंग्रेज़ लोग के राज रहे, तब हमनी के समाज में खासतौर पर भोजपुरी समाज में बा जे आर्थिक स्थिति भी खराब रहे, हमनी के सामाजिक स्थिति भी खराब रहे, और ओ बेरा विधवा विवाह के प्रथा भी ना रहे। विधवा महिला हो जाते रहे तो फिर ज़िंदगी वहीं में गुजारत रहे, या फिर सती प्रथा रहे। ये सब जितना भी प्रथा रहल सन उससे समाज बहुत गलत, मतलब एक तरीके से महिला खातिर जे बा उमें कोनो एगो समानता वाला बात ना रहे। लेकिन भिखारी ठाकुर जे बा अपना कलम के जादू से जे बा एक बहुत बड़ा क्रांतिकारी परिवर्तन लेके अइले महिला खातिर भोजपुरी समाज में। उनकर बेटी वियोग आ बेटी बेचवा नाम से जौन नाटक बाटे उ जे बा उ ऐसन ओकर असर पड़ल कि समाज में लोग जे बा एक तरीके से कम उम्र के बेमेल बियाह जो होखेला, ना कहल जाला कि बिना मेल के बियाह कनपट्टी पर सेन, मतलब उस समय का होत रहे कि बहुत वृद्ध कोनो बाटे और पैसा वाला आदमी बा तो ओकरा से एकदम कम उम्र के लड़की के बियाह हो जात रहे हमनी के समाज में। तो ऊपर जे बा खास तौर पे उ चोट कैले, और ओकरा बादे जे बा बेटी बेचवा नाम से जे बा उनकर नाटक प्रसिद्ध हो गई, और पूरा दुनिया में ऐसन हो गल रहे कि लोग खास तौर पे जे बा बंद कर देलक ऐसन बियाह कैलल उनकर नाटक के देख के। और रउआ लोग वो गाना सुनले हो कि हम कि चलनी के चालल दुल्हा सूप के फटकारल हो, तो ये गाना जे बा इहे नाटक के हटे, और इहे नाटक से निकल के पूरा जन जन में जब फैल गए तो भोजपुरी समाज के लोग में जे बा एगो जागृति आई, और ओकरा बाद जे बा महिला खातिर जे बा भोजपुरी समाज में एगो बड़ा बदलाव, खास तौर पे बेटी लोग ला जे बा बहुत बड़ा बदलाव देखे के मिलल। यानी कुल मिला के कहल जाओ तो भिखारी ठाकुर जे बा एक पहला क्रांतिकारी कवि रहे भोजपुरी समाज के। जैसे कि भारत तेंदु हरिश्चंद्र कहल जाला कि आधुनिक कवि हिंदी के मानल जाला, वहीं भोजपुरी में उनका से पहले भिखारी ठाकुर से पहले कोनो लिखित साहित्य ना मिलला। लेकिन जब लिखित साहित्य मिलता तो एक ही बार में जब पूरा क्रांतिकारी ता जे बाटे भोजपुरी के साहित्य में लौकता, वो भिखारी ठाकुर के देन हटे। वो फिर साहित्य के मतलब एक तरीके से लिखित रूप में भी बा, ओकर मंचन भी बाटे, और ओकर जौन प्रभाव ओकरा के समाज में पड़ल वो भोजपुरी समाज में बहुत हद तक बदलाव लेके आयल, जौन आज तक हमनी के लौकेला। लेकिन धीरे धीरे आज जे बा हमनी के भोजपुरी समाज के जौन रंगमंच रहे, जौन नाटक रहे, जौन नाच रहे, वो जे बा धीरे धीरे अपन प्रसिद्धि खोल जाताटे। लेकिन वो जो जरिया बनैले भिखारी ठाकुर, वो जरिया जे बा बहुत बड़ा परिवर्तन लेके आयल भोजपुरी समाज में। भिखारी ठाकुर के नाच के लेके वो एगो बात कहत रहे कि नाच ह काच, लेकिन काच जे बा उ ह साँच। माने कि नाच जे बा उ कांच जैसन, यानी शीशा जैसन होला, क्षणभंगुर होला, कभी भी टूट सकता, खत्म हो सकता। माने नाच रउआ देख के आईनी, थोड़ा भर मन में रहल, ओकरा बाद रउआ भुला गईनी, तो ओकर कोनो असर नहीं खे। लेकिन जोने में बात होखेला वो एकदम साँच होखेला, यानी एकदम सत्य होला। इहे भिखारी ठाकुर के जिंदगी रहलक ह, जेकरा के हम कोशिश करनी कि आज भोजपुरिया लइका के पहला एपिसोड में जे बा हम रउआ लोग इनके सामने लेके आई। रउआ लोग इनके कैसन लागल ये जरूर बताई। कोशिश रही कि कहीं से विदेशिया नाटक के मंचन होत हुई तो रउआ लोग इन तक जरूर पहुँचाई। फिलहाल ऐसने प्यार जे बा हमनी के दिए भोजपुरिया लइका के, ताकि भोजपुरी समाज के और ख़ास तौर पे अपना इलाका के जौन प्रसिद्ध चीज़ बाटे ओकर जानकारी हम रउआ लोग इन तक लेके आई। धन्यवाद।